97.4 मेगाहर्ट्ज सामुदायिक रेडियो एकता। नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये। नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये। समाज थूपिं झी नेवाःतय् न्हूगु अन्न छेँ दुहां वल। थः जक मखु, सकसित इनाः नकेगु चलन झी जुल। रुपियाँ ल्याखं सकसित यःगु मरि, यःमरि दय्केगु जुल। व नं न्ह्याइपुक लसतां म्ये हालाः काः वनेमाःगु जुल। पियाच्वनागु थिंलाया थ्व यःमरि पुन्हि नं थ्यंकः वल। कला संस्कृति संगीत नाप शरीरयात माःगु पौष्टिकता नयेत वल। ज्वजलपा। पूर्णकाजी ज्यापुया च्वसाय् व लसय् छपु पुचः म्ये न्यंकुसें ज्याझ्वः न्ह्याका त्यःछिन्त्यः म्येचाःपाखें। थुगु म्ये यःमरि काः वनेत हालेगु म्ये खः। थ्व हे लसतां जाःगु यःमरि पुन्हिया लसताय् भिंतुना देछासें थौंया ज्याझ्वलय् छितः लसकुस याना। शान्ति व सद्भावया निंतिं सामुदायिक रेडियो एकता 94.4 मेगाहर्ज पाखें छिसं थुगु इलय् न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः खः लोकंह्वाःगु म्ये। छितः यःगु म्ये न्यंका वयाच्वनागु थुगु ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वनाम्ह जि रमा बज्राचार्य। थुगु ज्याझ्वः लालबन्दी ट्रेड लिंक, लालबन्दी सर्लाहीया ग्वाहालिं न्ह्यानाच्वंगु दु। गन यक्वसिनं अतिकं यय्कूगु यामाहाया बाइक, स्कुटर, स्कुटी न्यायेगुया निंतिं छिं नं दुस्वयादी फइ। ज्याझ्वः लोकंह्वाःगु म्ये थुगु इलय् न्यने धुंकाः मेगु गुगुं इलय् नं हाकनं नं लिसा कयाः न्यने मन दुसा थुगु ज्याझ्वः फेसबुक पेजय् अले युट्युबय् नं लुइकादी फइ। मालादिसँ न्हि। थिंलापुन्हि बाय् यःमरि पुन्हि। यःमरि चाकु तयाः, खुवा तयाः, माय् तयाः थीथी सवाः वय्क नयेगु नकेगु चलन दु। द्यःयात आख्यः तयाः नं दय्की। मचाया 2 दँ बुदिबलय् 2 गः, 4 दँ बुदिबलय् 4 गः यानाः 12 दँ दइबलय् 12 गः तक यःमरि क्वखाय्काः बुदी हनेगु चलन नं दु। झीगु संस्कृति यःमरिया अतिकं महत्व दु। थ्व हे यःमरिया कारणं न्ह्याइपुइगु थुगु लकसय् ल्याय्म्ह ल्यासे नुगलय् मतिनाया स्वां नं ह्वः खनी। थिंलापुन्हि तिमिलाया जलय्, थिंलापुन्हि तिमिलाया जलय्, त्‍यःचिन्‍त्‍यः जि फ्वं वना। आकाझाकां निम्हय्‌सियां ल्हाः ज्वने लात रे, ल्हाः ज्वने लात रे। मछाला व क्वछुत न्यना सुथय् धायेवं, मिखा ल्‍वात निम्हय्‌सियां ग्याग्याथ स्वयेवं, ग्याग्याथ स्वयेवं। थिंलापुन्हि तिमिलाया जलय्। चच्‍छि अथे बिते जुल, ख्‍वाः स्वये आय्‌बुल। चच्‍छि अथे बिते जुल, ख्‍वाः स्वये आय्‌बुल। मखंतले नुगलय् धौ बजि वाल रे। आय्‌बुया उखें थुखें स्वयाच्‍वनाबलय् थारामिक खन कसी फ्‍वसुना च्‍वंम्‍ह रे। थारामिक खन कसी फ्‍वसुना च्‍वंम्‍ह रे। थिंलापुन्हि तिमिलाया जलय्। निन्‍हु प्‍यन्‍हु थाथां दिं बिते जुल रे। निन्‍हु प्‍यन्‍हु थाथां दिं बिते जुल रे। मतिनाया गथि अति क्‍वातुया वन रे। अथे हे नुगः मुपिं नं दयावल रे। म्‍वाःमदुगु चुप्‍लि तयाः निम्‍ह पाय्‌त सन रे। म्‍वाःमदुगु चुप्‍लि तयाः निम्‍ह पाय्‌त सन रे। थिंलापुन्हि तिमिलाया जलय्। छन्‍हु खःगु मिखा जिगु फिरि फिरि सन रे। छन्‍हु खःगु मिखा जिगु फिरि फिरि सन रे। न्‍यना स्वयां फय् मालियो धकाः धाल रे। मन ग्‍याग्‍यां पाठशाला ल्‍यं वयाच्‍वना। चुप्‍लि न्‍यना वःपिं वयाः ख्‍वालय् दाया हल रे। चुप्‍लि न्‍यना वःपिं वया ख्वालय् दया हल रे। थिंलापुन्हि तिमिलाया जलय् त्यःछिं त्यः। थिंलापुन्हि तिमिलाया जलय् त्यःछिं त्यः जि फ्वं वना। आकाझाकां निम्हसिया ल्हाः ज्वने लात रे। मछाला व क्वछुत न्यना सु थें धायेवं मिखा ल्वात निम्हसिया ग्याग्यां थस्वयेवं। यःमरि पुन्हिया लकस व यःमरि पुन्हि हनेगु निंतिं त्वाःत्वालय् म्ये हालाः यःमरि फ्वं वनेगु चलन जक मखु, थौंकन्हय् थीथी खलः पुचःया ततःधंगु पुचः हे दय्काः महिनौं अभ्यास यानाः त्वाःत्वालय् वनाः त्यःछिं त्यः ज्याझ्वः हे ग्वसाः ग्वयाः यःमरि काः वनेगु चलन नं जुल। थुबलय् मुनीगु यःमरि नापं मेमेगु ग्वाहालिं ततःधंगु ज्या नं जुइगु जुयावःगु दु। यःमरि नापं ग्वाहालि कायेगु व बीगु चलनया परम्परां लसता अझ तना ब्यूगु दु। थुगु लसताय् मेगु छपु म्ये ज्याझ्वलय् नं तने। लोकलसय् चिनातःगु छपु अतिकं लोकंह्वाःगु म्ये न्यंके। बासु पासां च्वयादीगु म्ये प्रेमध्वज प्रधान व योगेश वैद्यया सलय्। वा माया वा वा, जिमिथाय् ला छि वा, जीवन खुसि चाय् चाचा हिले वा, जीवन खुसि चाय् चाचा हिले वा। बखु कासा म्हित ग्वया जुइ वा, बखु कासा म्हित ग्वया जुइ वा, तेले कासा म्हित आजु काये वा, तेले कासा म्हित आजु काये वा। वा हिरा वा वा, जिमिथाय् ला छि वा, झी फुक्क छप्पँ जुया उलि चिने वा, झी फुक्क छप्पँ जुया उलि चिने वा। दम्फो काये वा, वा माया वा वा, जिमिथाय् ला छि वा, घः कासा म्हित तुति ल्वाके वा, घः कासा म्हित तुति ल्वाके वा। तिसा कासा म्हित मिखा पिके वा, तिसा कासा म्हित मिखा पिके वा, सुला कासा म्हित सतवत ज्वने वा, सुला कासा म्हित सतवत ज्वने वा। वा हिरा वा वा, जिमिथाय् ला छि वा, घ्वाइँ कासा म्हित बैगः थ्यंके वा। वा माया वा वा, जिमिथाय् ला छि वा, जीवन खुसि चाय् चाचा हिले वा। बखुं कासा, तेल कासा, ताहा कासा, एकन्धाला, घः कासा, तिसा कासा, सुला कासा, घ्वाइँ कासा, झी नेवाःतय् थीथी कासा थौंकन्हय् त्वाःत्वालय् म्हितेगु चलन मदयावन। थुगु म्यें उगु कासाया नां लुमंका ब्यु। कासा धाःसा न्हूगु पुस्तां म्हिते मखन। शारीरिक व मानसिक विकासया निंतिं न्ह्याइपुगु कासा संरक्षण यायेत मफुगु अतिकं दुःखया खँ खः। नेवाःत तजिलजि तःमि धकाः सीक सीकं नं तजिलजि ल्यंकाः सदां तःमि जुयाच्वनेगु सिबें तजिलजि तंकाः गौरव तंकाः च्वनेमाःगु दिं वयाच्वंगु झी सकसिया ध्यान वनेमा। चलन, सम्पदा, संस्कृति, संस्कारं गरिब जुइकाः च्वनेमाःगु अवस्था झीगु निंतिं जक मखु, संसारया निंतिं हे मभिं। कारण नेवाः म्हसीका संसारया निंतिं हे लसता गौरव खः, विश्व सम्पदा खः। लोभी जुयाः धन मुंका मुंका न्ह्याक्व जु रे धनवान। तुलिसे प्याचा थें गुलि धन मुंका मुंका। मन हे मखु ला गुलि पोची छं, उलि हे च्वय् च्वय्कं वसनि। अबलय् जक जुइ याउँगु अनुभव, गबलें दुने मन धइगु पुनि। दुःखया सुखया वाण मदयेवं, वाण मदयेवं दुःखया सुखया लुइ अन हे निर्वाण। लुइ अन हे निर्वाण। लोभी जुयाः धन मुंका मुंका। गबलें पुखुलिइ सुंक च्वनी ला, चञ्चल फय्लिसे हेलिचि ला। क्वहां वइ अबलय् तिजक पुखुलिइ, सर्गःलिसे हे तिमि ला। माःवने म्वाः पिने शान्त जुयाच्वँ, शान्त जुयाच्वँ। माःवने म्वाः पिने लुइ दुने हे भगवान। लुइ दुने हे भगवान। लोभी जुयाः धन मुंका मुंका, न्ह्याक्व जुरे धनवान। तुंलिसे प्याःचा थें गुलि मुंकी, जुइ उलि हे हैरान। जुइ उलि हे हैरान। थुगु म्ये न्यंकाः झी कवि दुर्गालाल श्रेष्ठं च्वयादीगु, तीर्थ मारिं लसय् हनादीगु, अले रत्नशोभा महर्जनं हालादीगु म्ये खः थुगु म्ये। मंसिर महिना बिनावन। यक्वसिगु जीवनय् जीवनपासा लुइकाबिल जुइ थुगु महिना। पुसया थ्व महिना लिपा माघं हाकनं नं इहिपाया लगन सुरु जुइ। जीवनय् इलं हइगु तसकं तःधंगु ह्यूपाः धइगु इहिपा खः। थुगु दिनं निम्हसिया जीवन छगू यानाबी। जीवनया अतिकं महत्वं जाःगु थुगु संस्कार पूवंकेत आपालं संघर्ष नं जुयाच्वनी। गुगु संघर्षं जीवनय् प्रेरणा नं बीसा चिन्ता तनी, दुःख तनी। मचाबलेम्ह जूगु स्वयेबलय् ब्याहा यायेमाःथें च्वं। धुकुलिसे सल्लाह याना स्वयां आसे आसे धाःथें च्वं। आसे आसे धाःथें च्वं। दकया जुल, मांबौ थथाय् चाल, हौ मचा माला जुल। बल्लं क्वःछिं नं वल। गुण दकया जुल, मांबौ थथाय् चाल, हौ मचा माला जुल। बल्लं क्वःछिं नं वल। दाजुकिजापिन्के न्यना स्वत बालक यायेमाः। दाजुकिजापिन्के न्यना स्वत बालक यायेमाः। थःकाय्‌याके न्यना स्वत मोटरय् वनेमाः। मोटरय् वनेमाः। काय् मचा ल्यंम्ह जूगु स्वयेबलय् ब्याहा यायेमाः थें च्वं। धुकुलिसे सल्लाह याना स्वयां आसे आसे धाःथें च्वं। आसे आसे धाःथें च्वं। जःलाखःला धाइ धाल, थःपिं मछाला जुल, छेँ बुँ बरः तल। सकलें भ्वय् नकल। जःलाखःला धाइ धाल, थःपिं मछाला जुल, छेँ बुँ बरः तल। सकलें भ्वय् नकल। ब्याहा याये धुंकाः लापलातय् वं साहु नं स्वल। ब्याहा याये धुंकाः लापलातय् वं साहु नं स्वल। निन्हु प्यन्हु ब्याज आसिनि धायेवं तालं दइबिल। छेँ तालं दइबिल। काय् मचा ल्यंम्ह जूगु स्वयेबलय् ब्याहा यायेमाः थें च्वं। धुकुलिसे सल्लाह याना स्वयां आसे आसे धाःथें च्वं। आसे आसे धाःथें। काय् मचा ल्याय्म्ह जूगु स्वयेबलय् ब्याहा यायेमाः थें च्वं। धुकुलिसे सल्लाह याना स्वयां आसे आसे धाःथें च्वं। धुकू बल्लाकेमाः, तर सकसिगु अवस्था उथें जुइ मखु। गाक्कं खर्च याये फइगु छखेसा मेखे सिसिकःकःया अवस्था नं आपालं जीवनय् दइ। थःगु जीवनया महत्वं जाःगु ई हनेत इलं सदां ल्हाना तइ कथंया ग्वसाः पाय्छि मखु। थुगु म्ये थज्याःगु हे सन्देश बी। लोकगायक रत्न बेहोशीया सः, च्वसाय् व संगीतय् थुगु म्ये न्यंका। समाजया खिउँगु अनुभव गुगु निरन्तर मजुइमा, थज्याःगु हे तातुनाः आपालं सर्जकपिन्सं थज्याःगु सृजना यानादी, झीगु चेतनाया मिखा कंकाबी। वय्कःपिन्सं क्यंगु लँपु सदां झीसं खनाच्वनेमा। आः मेगु छपु म्ये न्यंके। थुगु म्ये नं यःमरिया सवाः लुइ। थुलि जक मखु, मेमेगु नं आपालं सवाः थुगु म्ये लुइ। न्यने अले लुइके। यःमरि चाकु थें, सतामरि माकु थें, कतामरि बांला थें, व बांलाःम्ह थन हे दु थें, व बांलाःम्ह थन हे दु थें, खंके मफुत, खंके मफुत, खंके मफुत, खंके मफुत। गनद्यःया सेवा याःसा सिद्धि दइ हं। नासद्यःया सेवा याःसा हिसि दइ हं। ससद्यःया सेवा याःसा बुद्धि दइ हं। भिंद्यःया सेवा याःसा फुर्ति दइ हं। छुद्यःया सेवा याःसा, छुद्यःया सेवा याःसा थःत यःम्ह दइ हं। सीके मफुत, सीके मफुत, सीके मफुत, मदन भाइ, सीके मफुत। थुइके मफुत, नगेन दाइ, थुइके मफुत। द्यःद्यःपतिं दय्के वना किसि छाय् जिं। यःम्ह जक लुइगु खःसा ज्यान पाये जिं। लुइकाः नं व मवल धाःसा, लुइकाः नं व मवल धाःसा थथे धाये जिं। वयेगुसा वा, मखुसा निकलय् दाये जिं। छुद्यःया सेवा याःसा, छुद्यःया सेवा याःसा थःत यःम्ह दइ हं। थुइके मफुत, थुइके मफुत, थुइके मफुत, दाइ, थुइके मफुत। लुइके मफुत, रामकृष्ण दाइ, लुइके मफुत, सीके मफुत। नगेन्द्र हाडा व मदन कृष्ण श्रेष्ठया सलय् थुगु म्ये न्यंका। थुगु म्ये व थज्याःगु आपालं म्ये तःमि झी नेवाःतय् संगीत ख्यः। झीगु संगीत ख्यः, साहित्य ख्यः झःझः धाय्केगु निंतिं सदां मेहनत यानाच्वनादीपिं, सदां सक्रिय जुयाच्वने फयेमा, तनमनया सदां साथ दयेमा, थ्व हे भिंतुसें थौंया ज्याझ्वलं बायेगु ई नं त्यल। लालबन्दी ट्रेडिङया ग्वाहालिं न्ह्याःगु नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकंह्वाःगु म्येपाखें ज्याझ्वः न्ह्याकामि जि रमा बज्राचार्य बाये त्यना। वइगु शुक्रबार 12:15 बजे हाकनं नं छितः नापलाः वये, छितः यःगु अले लोकंह्वाःगु म्ये न्यंकेगुया निंतिं। थौंया निंतिं थुलि हे जुल। ज्याझ्वःपाखें बाये, पलख लिपा छिसं थाहा अपडेट न्यनादी फइ। शान्ति व सद्भावया निंतिं सामुदायिक रेडियो एकता 89.4 मेगाहर्ज न्यनाच्वनादिसँ। बाये, सुभाय्।